जय भोजपुरी सब भोजपुरिया दर्शक लोग के हम आपके भाई बेटा जीजी तिवारी जी प्रणाम करल बानी। आशा करते नहीं आप लोग बढ़िया बानी जाता आप लोग के बीच में लेके हाजिर बानी आज एक गौर बवाल गाना भोजपुरी इंडस्ट्री में धमाका मचा रहा बा और दर्शक के पसंद आ रहा बा। जौन की भोजपुरी के क्वीन कहल जाली, भोजपुरी के शेरनी कहल जाली अक्षरा सिंह के बाटे। और जौन गाना के नाम बाटे दोस्त नइखे बंगलिनिया के। सब कोई बंगालिनिया पे गाना गा रहा बा, बंगलिनिया फंसैलस, जादू मरलस, का कैलस। अक्षरा सिंह के का नाम बा कि बंगलिनिया के दोस्त नइखे। आखिर केकर दोस्त बा तो चली रिएक्शन में वीडियो देखल जाओ, पता चलिए जाई। ओकरा पहले आप लोग से रिक्वेस्ट हम हर वीडियो में करे नहीं कि आपके भाई भी थोड़ा गा लेवला मैया कृपा से, बस आप लोग के सपोर्ट के जरूरत बा। तो नीचे डिस्क्रिप्शन में हमारा ऑफिशियल चैनल जीजी तिवारी जी के लिंक बाटे। हमके इंस्टाग्राम आईडी पे भी फॉलो करी जा, हमारा आईडी के लिंक नीचे डिस्क्रिप्शन में बाटे। और दूसर का चैनल जो रिएक्शन बनल बाटे बीएफसी रिएक्शन पे आपके देखे के मिली। और भी जौन भी प्रमोद प्रेमी के चाहे भोजपुरी में जौन भी नया नया गाना आई एक एक चैनल पे 2-3 वीडियो एक दिन में डाला जाओ तो बेटर रिस्पांस रहेला। ऐसे दूसर का चैनल भोजपुरी रिएक्शन के सब्सक्राइब आप लोग जरूर करम जा और हमके आप प्यार आशीर्वाद देम जा। हमारे कई गाना के नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बाटे, हमारा ऑफिशियल चैनल के जरूर सब्सक्राइब करम जा। तो चलिए रिएक्शन देखा जाओ। एक पहले बात कर ले जाओ तो गाना के लिखले वाले विष्णु विशेष जी, म्यूजिक प्रियांशु सिंह जी दिले वाले और वीडियो डायरेक्टर सुशांत चंदन जी वाले। अक्षरा सिंह के ऑफिशियल चैनल पे रिलीज बाटे और सब कोई ठीक बाटे। तो चलिए स्टार्ट कर जाओ अपन देसी भाषा में देसी रिएक्ट। कहो मिल गई बंगलिनिया से छुट्टी। अरे ताड़ाताड़ी खाना दो ना, खा के ड्यूटी पर जाए के बा। बंगलिनिया फोन कर छे। आय अरे तोड़ा ताड़ाताड़ी करले से किछु होबे ना। ला हुड़ ला। ठीक है हम आवत तनी। एक सकाले के गइल बिकाले आइल ह, अबर पता न कहां जाइला कहता की की गो चुपचाप बैठबे कि लात खाबे। झूठो बंगलिनियन के बदनाम करत आई साला, खुदे बड़का ठरकी ह। यानी नियत से पहचाना तारी गजब लगा तारी। अक्षरा जी के तो ब्यूटी के दीवाना पूरे प्यार ही बाटे। लागे घर वाली से ना बाटे अब काम हो, मुंह मार में तू कैला इज्जत नीलाम हो। तू बड़ नाचिस रे ए। लागे घर वाली से ना बाटे अब काम हो, मुंह मार में तू कैला इज्जत नीलाम हो। तमाचा खोजला बंगाल वाली पानी आके माजा गजब ठुमका। एक ठुमका में तो पगला गिर बड़े दर्शक। सही बात है। गजब बसते। सही बात है। हम गंडगोल करबे। अरे गंडगोल करबे त बेटा तू ही मोर पे। बेटा कहत रे। सही बात भाई, सर पति के सर के भी मिलेंगे चाहे। बहुत बढ़िया वीडियो बनाओ के बाद बैकग्राउंड घर के लुक कमाए भेजले रही कलकत्ता, जाके ओई जना सा कुछ और हो जाता। दम बाप वाइट में ध्यान दम जा ना त एक छलेटा सेल में जाबी तू जेल में। पैसा कमाए भेजले रही कलकत्ता, बड़ा डेकोरेशन भी बहुत जबरदस्त लग रहा है। हो जाता। अरे अच्छा सुपर लगी गई बंगलिनिया रहे हो। फेरा में रहेला सब दिने आके एमे दोस्त नइखे। क्या क्यूट गुस्सा वो चेहरा पे जो इतना ब्यूटीफुल और क्यूट बा। गजब तुमका। रहरे आदत भइल रखेला नचनिया। क्या अंदाज। हम जाबो त जाबो, भले ना खाबो बाकी जाबो। चल तू जाबो तो हम भी पीछे से आबो आ तहार लोई कुछबो। गजब जबरदस्त, काफी बढ़िया स्टोरी सोचल गइल बा। अरे हिका के छोड़ के बंगलिनिया की तरफ काहे भागत रहो। नेचर सिग्नेचर तहर कबहू न बदली, झूठे बदनाम बा बंगाल के चित बदली। अरे बोका बंगाल जाबे तो झाल मुड़ी खाबे, हई पटना की मलाई कहां पावे। नेचर सिग्नेचर तोहर कबहू न बदली, झूठे बदनाम बा बंगाल के चित बदली। लागला तक कि ये बारिश था। विष्णु सुधारना अपना रहनिया के, विष्णु सुधारना अपना रहनिया
जब ये ठुमका मतलब आई वीडियो देखे खातिर लोग पगलाइल बा। कुकुरे के बच्चा, सुअरे के बच्चा, गाय के बच्चा, भैंस के बच्चा, केकरो बच्चा इतना ढेमना ना हो सकेला जितना ई ढेमना गिरी आदमी के बच्चा होके करेला। आई दादा, ये तो एको गाड़ी छोड़ली है ना तो सोचत रही नहीं कि होत का रहल बा कि कुकुर के बच्चा, बानर के बच्चा, ई भैंस के बच्चा, सुअर के बच्चा। हमारा ध्यान पर शायद एके दूगो कोनो एकरा पहले शायद एगो कौन गाना रहे अक्षरा सिंह के, वो एक दो पर रिएक्शन देले रही और एगो सैड सॉन्ग आई रहे नमो हमारे ध्यान पर नहीं खेवत, बड़ा बढ़िया रहे और जब बीच में तो सब देले रही अच्छा लगेला। अक्षरा सिंह के अंदाज अच्छा लगेला, एक गाना में बहुत कुछ अच्छा बा, खासकर अक्षरा सिंह स्पेशल जौन ये स्टोरी गढ़ल बाटे। पब्लिक के देखिए, पब्लिक के का बनो देखिए एकरा के एंटरटेनमेंट में ले जा तो मजा आई। एंटरटेनमेंट ये कहला कैसे कहाँ से निकल के का एंटरटेनमेंट आ सकता कि मजाक उड़ा के कुछ बात ही करके, तो मतलब ये अपोजिशन में बाड़ी समझल जाता। एक तरफ है सब कोई भोजपुरी में गा रहा बा, बंगलिनिया के दोस्त दे रहा बा, बंगलिनिया के दोस्त नहीं देत, ये बता रहा बड़ी, मतलब एक तरफ से सच्चाई भी बता रहा बड़ी कि जी दोस्त बंगलिनिया हो गए चाहे कहीं भी जाता लोग, वो लोग के नहीं खे बनी के नहीं खे दोस्त, तो तहाँ लोग के बा कमाए गई बड़ा लोग कुछ और करे लागता लोग। ई ध्यान रखल जरूरी बा। ई हमने की तो अब तक ज़्यादा भोजपुरी इंडस्ट्री देखल जाओ तो शुरू सब धीरे धीरे तो फीमेल सिंगर के आगमन हो चुकल बा, लेकिन अक्षरा सिंह जी वो फीमेल मतलब औरत के भाव के भी प्रेजेंट कैली। पहले ऐसे तो देखा जाए तो भोजपुरी में औरत के भाव रखले गई बा हमेशा से, लेकिन ओरिजिनल का बा ओकरा से दूर रखल गई बा, सच्चाई का बा ओकरा से दूर रखल गई बा, यथार्थ का बा ओकरा से दूर। तो अक्षरा सिंह कहीं ना कहीं औरत के भाव गावेली की जौन ओरिजिनलिटी का बा, औरत के दिल पे का बीतता। मरद तो तू कहत रहा मजा मारता नचनिया देखम नाच के साथे रात भर अथी करम, लेकिन एगो औरत आपके उम्मीद में केहू घर पे इंतजार कर रहा बा, तो बहुत कुछ बात तो कही तो बहुत कुछ बाटे, लेकिन इंटरटेनमेंट के पर्पज से लेवे के बा जबरदस्त बा। उनका ठुमका उनका हाँ पिछले वीडियो में कोनो कहले तो एक्सप्रेशन के बात ही है, एक्सप्रेशन कमाल के करे नचनी कहा के करे के दी भोजपुरी में एक्सप्रेशन। ठुमका भी जन ठुमका देखा थी आप सब पगलाई रहें जा, वो क्यूटनेस एक जगह सीन नोट कहीं कितना ब्यूटीफुल और क्यूट लागेली, भोजपुरी के क्वीन कहल जाली। गुस्सा करते तो गुस्सा में और क्यूट लागत रही, तो सब कुछ मिला के जबरदस्त बा। डायरेक्शन भी जबरदस्त बा, लॉकडाउन के समय चल रहा बा तो घर के अंदर ही कैले बाड़ी, तो घर भी काफ़ी सुंदर लागल और डेकोरेशन भी बड़ा अच्छा लागला, बहुत बढ़िया रहे और बढ़िया बनावल गई बा। डायरेक्टर जी भी मेहनत के सब पूरा टीम बनल बा और गाना भी जबरदस्त बा। हमारा ज़्यादातर उम्मीद बा कि हमने के ज़्यादा भाभी लोग के पसंद आई गाना, जे भी बा लोग जेकर शादी हो चुकल वो लोग पसंद आई ज़्यादा, वो लोग पसंद कर लो। और ये गाना के एक तरह से ताना मतलब गुनगुनाई लोग पसंद आई, ताना भी मारे लोग अपना पति लोग के छेड़ी भी लोग, तो सब मिला के जबरदस्त बा, गुड बाटे। बाकी आप लोग के कैसा लगा रिएक्शन नीचे कमेंट सेक्शन कभी कभी जमान लड़खड़ा जला तो ना तेजी में रहला भाई, क्या कभी एक और रिएक्शन करेगा बैक टू बैक आप लोग आदि कर तो सपोर्ट जरूर करम जा। तो ज़्यादा से ज़्यादा नीचे कमेंट करी जा, लाइक करी जा, शेयर करी जा। जय भोजपुरी, एकता बना के राखी जा।